आबो ए भैया, ए चाचा, ए चाची, ई बहुत दिनों बाद आज जादूगर जहरीला आइलो जो। ई भोसड़ी वाला काज बच्ची के जाल नहीं देना छो। बाप रे साला, भोसड़ी वाला छोड़, एकोटा तोरा गांव के आदमी सब नजर कहाँ आबि रहल छौ? सब लागे छौ सूती के मूती देने छौ। वाह, लगे छो बाबा गालियो में जादू छो। तो चलो, बिना देखलो तोरो जादू जैबो ना। तो वहां चलो, देखियो जादू। हम आदमी सबको बुला के लाने छियो। भाग साला, हम तोरा गांव में जादू उदू नहीं देखेबो। तोरा गांव के लड़का सब छौ खच्चर। हम एक बेरी एलो रहियो त आगू में जादू देखाबे रहियो आ पीछू से हमरो चेला गांव में उंगली का भागी गेल। भाग साला, हम जादू नहीं देखेबो। हमरा जाना छै दोसरो गांव जादू देखबे। चल रे। ए, तोरा देखाबे पड़तो। तो हमरे गांव में आबी तो हमरे संग जादू नहीं देखेबो, कहिना नहीं देखेबो। तोरा देखाबे पड़तो। भाग रे साला, तोरा गांव में एलो छियो तो वीर बनवा। हम जादू नहीं देखेबो। चल रे चला। ए, तोरा देखाबे पड़तो। भाग साला, हम नहीं देखेबो रे। चल चला। देख चला, ई गांव दोबारा आना नहीं छै, कहने कि यहाँ के लोग सब छै बड़ा हरामी, कहने कि कुछ दान धर्म करे नहीं छै, साला सब खाली बकचोदी करे छै। हाँ गुरु, जाने छो, पहले बार भी आइलो रहिए, कुछ नहीं दिलको रे साला, मारी भगाइल को रे। हाँ। जा जा, देखाबो। भोसड़ी वाला बिना जादू देखे लगलो नी, पत्थर से मारी तोरो गत्तर गत्तर फोड़ी देबो। चेला, ई भोसड़ी वाला लागे छो एना जादू देखले बिना नहीं जाबे देतो। पकड़ ई जादू के छड़ी, एकरो आइ मनोकामना करी दै छियै पूरा आ एकरो लाड़े करी दै छियै अधूरा। भोसड़ी वाला तो भगवान के देलो हमरो सामान तो उड़ा दे तब तोरा हम शक्ति। सब लागे छो हमरा जादू के बारे में तोरा पता नहीं छो। हमरो चेला के जब मिले के मन करे छै तब लीला कह दै छियै आ 12 बजे रात के बोला के पानि ढीला कह दै छियै। आम छू, केरा छू, महू आ जनक्का छू, छू छू छू, तोरा मुंह पर थू। हो बाबू, हो बाबू, हो, रुको न। हो बाबू, हो बाबू, हो बाबू, रुको न। हो बाबू। बहुत जान मतलब लाखों उपाय छौ गुरुजी, चल आगू कहीं देख ले। हाँ चेला, मुन्नी के प्यार में टुन्नी बदनाम छो आ जादूगर जहरीला जादू देखबे ले तैयार छो। चल, आबो आबो भैया, भौजी, चाचा, चाची, हम छियै जादूगर जहरीला। हमरो संग छै हमरो चेला आ लाय लियो एकरो केला। चलो चलो, बहुत दिन का बात लगे, बगीचा साफ करके रखलो छै। चाचा चाची सब वहीं बैठलो छै। चलो। चल। चलो। मैं हूँ जादूगर जहरीला, ये है मेरा चेला, इसका नाम है जलजीरा। तुम लोग को जादू देखना है? हाँ, देखना है। तब तो नुनू गमछी दे। या हमरो नर ले। अच्छा, कोई बात नहीं, नुनू अपना टोपी दो, जादू दिखाऊंगा। हला, टोपी नया छै, कुर्ती फटला तोरा गांड फाड़ी दे मानू। हला। तो हम जादूगर हमरा नहीं बुझियो, हमरे नाम छियै जादूगर जहरीला आ नहीं कुछ होलो तो तोरा करी देबो सामान ढीला। रे भोसड़ी वाला जादूगर, तो हमरा प्राइवेट से मजाक न कर, मारी गाड़ी गुद्दा गला देबो। देखना तो अभी रुक। साला सब तो सब हमरा सस्ता बुझे छै की रे? हमरे नाम छियै जादूगर जहरीला आ मुंह में गारै छियै कीला आ गांठ से निकालै छियै पीला। ए जादूगर जहरीला, ई बच्चा से की मुंह लगबै छौ? हमरा से बोलती हो, हम तोरा पैंट खोली रखियो अपनो। पैंट खोली तो की देथिए गांड? मार साला तो। गुरु, हमरा बस का बात नहीं छै घूमी घूमी पूरा गांव में गाना मारना। साला जे गांव में जाय छियै साला वही दू लात मार दै छै, ऊपर से गाड़ी में उंगलियो कर दै छै। अब तो ही बताबो, हम से जादूगर छी कि छिनार छी? अरे चेला, अपना आरी छियै जादूगर। ई मादर भोसर गांव वाला सब जे छै ने, हमरा आरीक संग छिनरई करै छै। रे चेला, बड़ी आवाज आबि रहल छै, लागे छै कोई छिला रहल छै। छिला रहलो छै? अहो गुरुजी, वहां पर जंगल में मंगल भरलो छै। मंगल हुए छै? चल तऽ देखिए। चलन गुरु, अपो से जंगल में मंगल कर ले छियै, अगर नहीं हेतै ना तो पूरा गांव वाला के हल्ला करी देबी। रे चेला, उ सब के बीच में नहीं बोलियो न पेला जेबा। रे चेला, छौड़ा छौड़ी के फेराम नहीं पड़ियो, कने केस एकरो भारी हुए छै। अगर देखिल तो न साला सब तो फंसा देतो अपनो आरी के। झोला झंठी उठा, चल यहाँ से। ए गुरु, हमर लेबे पड़े तब जेबे। रे के छे मारा? अरे इसला के चोर देखिल को की भाग। रे रे रे, ये दुरा अपना बापो के नहीं चिन्है छै। चल, बाप के बुलाए लाने छियै। पप्पा हो, दुगो चोरवा खत्म घास। हेलो, कहाँ छौ जी? अरे बोल ना के भोसड़ी, हम्मे बहुत बड़का मुसीबत में पड़लो छी, बोल ना। हमहूँ मुसीबते में पड़लो छियै। तऽ की भेलो, बोल। तो जहिया से हमरा से मिली गेलो छौ ने, तहिया तोर बेटा हमरो पेटो में 9 महीना से खिली रहलो छौ। अरे साला, तो हमरा माल थोड़ा छियै, तो हमरा चेलाक माल छियै। चले रे चेला। Hello. Hello, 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 hello. गुरुजी, ई तो मुसीबत पर मुसीबत आरो आबि गेलो न। अच्छा, एगो बात बता चेला, उ दोनों छोड़बे रहे कि एगो छोड़ा एगो छौड़ी रहे? ना, दोनों छोड़बे रहन। बाप रे साला, ई दुनिया पे तो काल घेरी रहल छै। चल रे चेला, दोसरो गांव देखबै ली जादू, चल। ओ भैया, जादूगर वाला आइलो छै। ओ भैया, जादूगर वाला आइलो छै, चलो देखबै। अइलो छौ तोरो गांव जादूगर जहरीला, संग में अइलो छौ ओकरो चेला। अब तोरा आरिक देखेबो हम अपनो खेला। देख नुनू सब, बट्टा छै खाली आ यही बात पर बजा तो सब ताली। बोल बच्चा सब, ई बट्ठल से की निकाली दियो? ए जादूगर भैया, ई करिया के गोर चिकन जैसनो माल निकाली दो। निकाले के तऽ निकाली देबो, लेकिन ई बट्टा में माल समेते रे साला। घोरस बड़का ड्राम ला निक दियो की? ई सब भोसड़ी वाला के लागे छौ जादू देखे के मन नहीं छौ। चल रे चला। ए हो जादूगर वाला, रुको रुको रुको। ए जादूगर, रुको रुको रुको। उ लंबू कर दे गान में बम्बू। चलो, बैठ के देखा जादू सब बच्चा बुतरू सब की। देखो भैया, तो हमरा गुरु के छोड़ो, हम ही मारबो ना एनो जादू तो असनी हो जबो हमरा काबू। लादिम कुट्टी दै छियै तऽ गाय फानै छै आ कलकत्ता के लड़की काला जादू जानै छै। फेरू छो बट्टा खाली आ फेर नुनू सब बजा तो सब ताली। बोल बच्चा सब, ई बट्टा से की निकाली दियो? ए जादूगर भैया, एकरा से नहीं पटे छै एको गो माल, निकाली दो एगो धाकर पिल्ली माल जे कि उ बट्टा मटी जा। भाग साला, तोरा एक जादू नहीं देखेबो। देखो गुरु, फिर ये हमरा गाड़ी मोगरी गेल को छन। गाड़ी मोंगरी का देना छो, मार साला के। अब मारने पूरा अब यार।